अस्सलाम वालेकुम नाज़रीन, प्रोग्राम द न्यूज़ रिव्यू संगत में आया जो मेज़बान फयाज़ नाइच। नाज़रीन प्रोग्राम क्यों था अॼु के प्रोग्राम में गुफ्तगू की शुरुआत क्यों था अगूणे फौजी आमिर बेनज़ीर भुट्टो अकबर बुगटी जहिड़नि कदावर सियासी शख्सियतुनि जो कातिल जो इल्ज़ाम हेठि रहंदड़ पाकिस्तान जी अदालतुनि पारां आइन टोड़ण जे ॾोह में मुल्क जो गद्दार करार ॾिनल फौजी आमिर जनरल परवेज़ मुशर्रफ जेको टियों ॾींहुं पंहिंजो दुबई में जंहिंजी जो इंतकाल थियो बीमारी जे बिस्तरे ते, उनखां पोइ कल्ह जे प्रोग्राम में बि असां हुन ते गुफ़्तगू कईसीं त उनखां पोइ जेको कल्ह जो ॾींहुं हुयो जिते असेंबली यानी पार्लियामेंट जे अंदरि असेंबली तोड़े सेनेट जे अंदरि हुनजे बारे में फातह ख़्वानी ते मुल्क जे सियासी पार्टियुनि जो रद्द अमल जेको आयो उहो तव्हां ॾिठो। सेनेट में हुनजे लाइ का दुआ घुरण ते बि एतिराज़ु कयो वियो ऐं उहा दुआ न घुरी वई। MQM तोड़े जो क़ौमी असेंबली में दुआ घुराई पर उन ते बि मुल्क जे मुख्य सियासी पार्टियुनि जेको आहे उन ते रद्द अमल कयो। अॼु उनजी जनाज़े नमाज़ कराची में कंटोनमेंट मलीर कंटोनमेंट में थी ऐं उनमें जेको आहे मुल्क जी कंहिं बि नाले वारी सियासी शख़्सियत जेको आहे उहा शिरकत कोन कई, पर मुल्क जा जेके असांजा फौजी क़यादत जेका मौजूदा फौजी क़यादत आहे उनमां जनरल साहिर शमशाद साहब जेके चेयरमैन जॉइंट चीफ ऑफ स्टाफ कमेटी उन शिरकत कई, जॾहिं त अॻूणा आर्मी चीफ जंहिंमें बाजवा जनरल कमर जावेद बाजवा, जनरल कियानी ऐं जनरल असलम बेग जेको आहे उन्हनि शिरकत कई। ऐं इन तरह जेको आहे इहा तकरीब थी, पर उन आमिर खे जेको आहे जेका ख़राज जो जेको उनजो को पाकिस्तान जो सदर रहियो, आर्मी चीफ रहियो, उनखे को स्टेट फर्नल हुनजो कोन थियो, पर बहरहाल फ़ौजियुनि पंहिंजी पटे भाई वारो किरदारु निभाईंदे हिकिड़े कमरे में ई सही उनखे गार्ड ऑफ ऑनर पेश कयो। बहरहाल परवेज़ मुशर्रफ जे बारे में जीअं कल्ह के प्रोग्राम में बि गुफ़्तगू कई त हुन जे दिमाग़ में हिकिड़ो फ़िरौन वेठल हुयो ऐं जॾहिं हुन ऐं उहो फ़िरौन ज़ाहिर आहे हू जी ज़ात जी त का हैसियत कोन हुई, छाकाणि त हू पाण जॾहिं इक़्तिदार त लथो त पोइ आसिफ अली ज़रदारी जे बकौल त हू अहिड़ो बुज़दिल माण्हू हो जो पाकिस्तान जे कोर्टुनि में बि जेको आहे अचण खां खिॿाईंदो रहियो, कॾहिं लवाईंदो रहियो ऐं कॾहिं बि कोर्टुनि में न आयो। हिकु दफ़ा कोर्ट में आयो त उहो तमामु वॾी उन वक़्त जी जेका फ़ौजी क़यादत जी एश्योरेंस खां पोइ आयो। बहरहाल उहो जॾहिं आयो उहो जेको माण्हू हुयो जॾहिं इक़्तिदार में हुयो त उनखे दिमाग़ में उहो चवंदो हो त बेनज़ीर नवाज़ शरीफ़ जो को सियासी किरदारु न आहे ऐं हाणे जेको आहे हीअं थी वेंदो। ऐं उन वक़्तु जेको हुन 12 मई जहिड़ा सानिहा कराया ऐं ॿिया जेका असांजे जुडिशरी जे मथां राता हया 3 नवंबर जहिड़ो अमल कयो। हिकु दफ़ो आइन टोड़े ॿिए दफ़े आइन टोड़ण जो जेको हुनजी जेको हुई इक़्तिदार में वेहण जी हुनजी जेका हिकिड़ी ग़लीज़ क़िस्म जी जेका हुनजे ज़हनियत हुई उन हुनखां बार बार मुल्क जे माण्हुनि जे ख़िलाफ़ु ॾोह पिया कराया। अमेरिका जी हिकिड़े पंहिंजो सेक्रेटरी स्टेट न अंडर सेक्रेटरी ऑफ स्टेट जेको आहे उनजे फ़ोन ते आमटे जे फ़ोन ते जेको आहे उन जहिड़े नमूने सां पाकिस्तान जे सॼी जेका उहा अमेरिका जी जेका असां निभायो ऐं उहे समूरियूं ॻाल्हियूं यकीनी तौर ते हिकिड़ी लेगेसी आहे। हिकिड़े आमिरनि जी लेगेसी ईअं ई हूंदी आहे त उहे पंहिंजे मुल्क जे माण्हुनि जे मथां ज़ुल्म कंदा आहिनि ऐं मुल्क जे सियासी क़यादतुनि जे खे अताब हेठि रखंदा आहिनि ऐं जेके आलमी ताक़तूं आहिनि उन्हनि जी ग़ुलामी कंदा आहिनि। परवेज़ मुशर्रफ जी सॼो जेका लेगेसी आहे उहा आमिरनि जी जेका इहा बेसिक डेफिनेशन आहे उन जो मंबो आहे। बहरहाल जीअं 2008 जूं चूंडूं थियूं ऐं उन वक़्तु जेको 7 जे अंदरि 27 दिसंबर ते बेनज़ीर भुट्टो साहिबा जी शहादत थी हुई। उन शहादत जे नतीजे में जेको वॾो हिकिड़ो ॿार अची वियो पाकिस्तान पीपल्स पार्टी जी क़यादत ते, हिकिड़ो ख़ाल बि पैदा थियो, पर आसिफ अली ज़रदारी साहब जंहिं सबुर ऐं तदब्बुर ऐं तहमुल जो मुज़ाहिरो कंदे चूंडुनि में वञण जो फ़ैसिलो कयो ऐं उनखां पोइ पाकिस्तान खपे जो नारो हणी उन माहौल खे थधो कयईं ऐं उन सां गॾोगॾु हुन जेका आहे पंहिंजो यूसुफ रज़ा गिलानी खे वज़ीर आज़म चूंडाइण जे बावजूदि बि नून लीग सां पंहिंजे कोआलिशन खे ज़िंदा रखियो ऐं पोइ आख़िरकार उहा प्रेस कॉन्फ्रेंस हुन गॾिजी कई जितां खां परवेज़ मुशर्रफ जे इक़्तिदार जे ख़ात्मे जी शुरूआत थी। तव्हांखे ॿुधायूं था त उन प्रेस कॉन्फ्रेंस में जिते नवाज़ शरीफ़ साहब बि उन सां गॾु वेठल आहे कोहमरी में उहा जेका आहे पंहिंजो प्रेस कॉन्फ्रेंस कई वई हुई। ज़रदारी साहब छा थो चए तव्हां ॿुधी सघो था। He has worked to undermine the transition to democracy. In view of the above and his failure to take a vote of confidence from the newly
elected assembly, the coalition leadership believes that it has become imperative to move for impeachment under the Article 47 against General Musharraf. नाज़रीन, इहो उहो फ़ैसिलो हुयो जेका पीपल्स पार्टी ऐं नून लीग जी क़यादत गॾिजी कयो हुयो ऐं उनखां पोइ इम्पीचमेंट जे भउ खां अॻे ई हुन बुज़दिल आमिर जेको आहे उहा इस्तीफ़ा ॾेई भॻो ऐं पोइ उनजे मथां जॾहिं आर्टिकल 6 जे तहत केस थियो, हिकिड़े बि केस में हू अपीयर थियण लाइ तयारु न थियो। बेनज़ीर भुट्टो साहिबा जी शहादत जे हवाले सां उनखे क़ातिल करार ॾेई उनजे केस में बि न थियो। अकबर बुगटी जो शहादत जे बारे में बि उनजे मथां जेको क़तल जो केस हुयो उनजे में बि उहो पंहिंजो कोर्टुनि जे साम्हूं न थियो। बहरहाल पोइ इहो प्रोसेस हलंदे हलंदे जॾहिं पंहिंजो पाकिस्तान जे अदालतुनि जे पारां ठाहियलु हिकिड़ो स्पेशल ट्रिब्यूनल जेको 3 रुकनी बेंच मुशर्रफ जे ख़िलाफ़ु फ़ैसिलो ॾिनो, जंहिंमें हुनखे गद्दारी जे हवाले सां 5 जेके आहिनि पॉइंटुनि जे बुनियाद ते 5 दफ़ा हुनखे 5 अलॻि इल्ज़ामनि तहत 5 गद्दारी जा हुनजे मथां फ़र्द जुर्म लागू कई। उन्हनि में 5 में हुनखे पंहिंजो हाई ट्रीज़न जो मुर्तकिब जेको आहे पंहिंजो करार ॾिनो वियो। उनखां पोइ बि उन वक़्तु जेका आहे रविश जेका हुई, छाकाणि त उनखां पहिरें अयूब ख़ान जे वक़्त खां वठी असांजी फ़ौजी क़यादतुनि बहरहाल इहा पटे भाई सां निभाइण वारो जेको किरदारु आहे उहो निभाईंदा रहिया आहिनि। उन वक़्तु छा थियो हुयो जॾहिं कोर्टुनि जो फ़ैसिलो आयो त हिकिड़े अदालतनि जे फ़ैसिले जे ख़िलाफ़ु ISPR फ़ौज जो तर्जमान इदारो उहो केॾो खुली करे साम्हूं अची वियो हुयो। तव्हांखे असां उन वक़्त जी डॉन अख़बार जी जेका ही ख़बर आहे तव्हांखे ॾेखारियूं था, जंहिंमें ही ISPR जो उन वक़्त जो जेको आहे DG ISPR जनरल गफ़ूर साहिबु जेको आहे उहो तव्हांजे साम्हूं आहे ऐं उहो ब्लास्ट थी पियो हुयो उन रद्द अमल में। ऐं हुनजो चवणु हुयो त इहा फ़ौज पाकिस्तान जी आर्मी जो चीफ मुल्क जो गद्दार थी नथो सघे। हुननि जे ख़्याल में त आइन टोड़ण का गद्दारी कोन्हे, आइन खे रोज़ उछलण का गद्दारी कोन्हे। इहा जेका रविश आहे उहा अॼु बि असांखे नज़र आई त जॾहिं कल्ह पाकिस्तान जी सेनेट ऐं क़ौमी असैम्बली में उन फ़ौजी आमिर जे बारे में असांजी सियासी क़यादत इहो फ़ैसिलो कयो त हुनखे को बि जेको आहे सरकारी तरह रुतबो न ॾिनो वेंदो। पर अॼु असांजा जेके आहिनि जनरल साहिर शमशाद जेको मौजूदा जॉइंट चीफ ऑफ आर्मी स्टाफ आहिनि, चेयरमैन जॉइंट चीफ ऑफ स्टाफ कमेटी आहिनि, ऐं उनखां अलावा अॻूणा 3 जेके आहिनि आर्मी चीफ जनरल बाजवा, जनरल जेको आहे अशफाक कियानी ऐं जनरल जेको आहे पंहिंजो असलम बेग जेके आहिनि उहे उते शरीक थिया। उनखां अलावा ॿिया बि जनरल शरीक थिया। बहरहाल इहो मंज़रनामो आहे त आख़िर पाकिस्तान जे बारे में जॾहिं असांजूं अदालतूं, असांजा जेके आइनी इदारा आहिनि, पार्लियामेंट आइनी इदारो आहे, उहा जॾहिं हिकिड़े माण्हू खे क़ौमी मुजरिम करार ॾिए थी त पोइ असांजा बावर्दी माण्हू कीअं उन में शरीक थियनि था, कीअं हुनखे इहा जेका कमरे में ई सही हुनखे गार्ड ऑफ ऑनर कीअं पेश कयो वियो। इहा रविश छो अॼु ॾींहं ताईं असांजे इदारनि खे सम्झ में नथी अचे त अदालतूं ऐं पार्लियामेंट आइनी इदारा आहिनि, फ़ौज बहरहाल उन्हनि जे मातहत आहे। बहरहाल इंतिहाई अफ़सोसनाक ॻाल्हि आहे इहा जेको कुझु अॼु थियो, इन्हनि 2 ॾींहंनि में जेको कुझु थियो या इन खां पहिरियों जेको थींदो आहे। इन ते गुफ़्तगू कंदासूं। असांखे प्रोग्राम में जॉइन कयो आहे मुल्क के सीनियर सहाफ़ी नामवर तजज़ियातनिगार जनाब शाहीन कुरैशी साहब। कुरैशी साहब अस्सलाम वालेकुम। जी फैयाज साहब। कुरैशी साहब माफ़ कीजिएगा, आज थोड़ा हमारा भी दिल दुखा हुआ था तो हम थोड़ा ज़्यादा बोल गए, क्योंकि ये जो हो रहा है, जो हुआ है, यानी जिस तरह 12 अक्टूबर 99 से लेकर वो जिस तरह उस आदमी ने इस मुल्क के अंदर जो कुछ किया और फिर 3 नवंबर 2007 को जिस तरह कुछ किया और फिर जिस तरह उस 18 अक्टूबर को कारसाज पे जो कुछ हुआ और जिस तरह उस क्राइम सीन को वॉश किया गया, या उससे पहले जो है जिस तरह जुडिशरी के साथ उसने किया, अदालत चीफ जस्टिस साहबान उस वक्त के जो थे उसको रोडों पे उसके बालों से पकड़कर जो है घसीटा गया। उसके बाद अकबर बुगटी साहब जो ज़ाहिर है किसी भी तरह मुल्क दुश्मन आदमी नहीं था, उसको जिस तरह उसने वो किया, अपना ऐलान करके उसको शहीद किया। और फिर जिस तरह बिलावल भुट्टो जरदारी साहब ने कहा कि मुझे कल मैंने अपने प्रोग्राम में चलाया था कि बिलावल साहब ने कहा था कि मेरी माँ के बारे में सबसे ज़्यादा जो जिस आदमी को पता था कि उसको सिक्योरिटी की ज़रूरत है वो मुशर्रफ था, लेकिन उसने वो सिक्योरिटी नहीं दी। क्यों नहीं दी? इसीलिए कि वो उसने सीधा बेनज़ीर साहबा को कहा था कि जब तक आपके हमारे ताल्लुकात ठीक नहीं होंगे सिक्योरिटी के बारे में मैं गारंटी नहीं करता।
اور پھر اس کے بعد بلاول صاحب نے کہا کہ جب 3 نومبر کا اس نے فیصلہ کیا ایمرجنسی کا، تو اس کے بعد بی بی نظیر صاحبہ نے اس کو سخت رد عمل دیا، جس کی وجہ سے اس نے بے نظیر صاحبہ کو شہید کروایا۔ بہرحال یہ سارا سلسلہ، وہ آدمی جو اتنا تھا، اور پھر جس طرح کورٹوں نے اس کو کہا، اس وقت بھی میں نے آج کے پروگرام میں وہ دکھایا جنرل غفور صاحب کی وہ جو اپنا رد عمل تھا عدالتی فیصلے کے خلاف۔ ایس پی آر کیسے رد عمل کر سکتی اپنی عدالتوں کے خلاف؟ اور پھر آج بھی جس طرح ہمارے جنرل ساحر شمشاد صاحب چلے گئے وہاں پہ، اور 3 سابق آرمی چیف چلے گئے وہاں پہ، تو یہ زیادتی نہیں ہے ہمارے آئین کے ساتھ، ہمارے ملک کے ساتھ، اور اداروں کے آئینی جو ادارے ہیں ان کے ساتھ، کہ ہماری عدالتوں نے جس کو غدار قرار دیا، ہائی ٹریزن کا مرتکب قرار دیا، جس کے بارے میں کل ہماری سینٹ نے فاتحہ خوانی کرنے سے انکار کر دیا، آج ہمارے سابقہ اور چیئرمین جوائنٹ چیف آف اسٹاف کمیٹی جو موجودہ فوجی قیادت ہے وہ وہاں پہ پہنچ گئی۔ بالکل فیاض صاحب، یہ بہت افسوسناک اور دردناک بات ہے کہ ایک پاکستان کے وفاقی آئینی نظام کے تحت چلنے والی یہ ریاست، جس کے اندر چاہے مسلح افواج پاکستان ہو، چاہے عدلیہ ہو، چاہے عام شہری ہو، چاہے پارلیمنٹ ہو، میڈیا ہو، انسان 22-23 کروڑ ہوں، وہ ایک عمرانی معاہدے کے تحت جو پاکستان میں 1973 کا شہید ذوالفقار علی بھٹو کے دور کا بنا ہوا آئین ہے، جس کو بتدریج زخمی کیا گیا، معطل کیا گیا، توڑ دیا گیا۔ انہی مشرف نے اس کو ایک صفحہ جو ہے قرار دیا، کاغذ کا ٹکڑا قرار دیا۔ لیکن مطلب ہے کہ بڑا دکھ کا مقام ہے کہ چیئرمین جو ہیں، جوائنٹ چیف جو ہیں، وہ وہاں جا کر اور پاکستان کے لیے ایک مضحکہ خیز اور اس کا مذاق اڑانے والی بات ہے کہ پاکستان کی پارلیمنٹ جو ہے، سینٹ جو ہے، وہ اس کے اوپر اس کو غدار قرار دے رہے ہیں، کیونکہ یہ پاکستان کے آئین کو نا تسلیم کرنے والی بات ہے، کیونکہ پاکستان کا آئین آرٹیکل 6 میں جو بھی پاکستان کی منتخب حکومت کو ختم کرتا ہے، پارلیمنٹ کو ختم کرتا ہے، آئین کو جو ہے معطل بھی کرے یا اس میں ایون حمایت بھی کرے، سازش بھی کرے یا سپورٹ بھی کرے، وہ غداری کا مرتکب ہوتا ہے۔ تو کیا تاثر دے رہا ہے ہمارا یہ ملٹری انسٹیٹیوشن جو کہتے ہیں کہ ہم نیوٹرل ہو گئے ہیں؟ نیوٹرل کیا ہونا ہے فیاض صاحب؟ جب خود یہ ان پہ ہائی ٹریزن کا کیس چل رہا تھا تو یہ راستے میں سے غائب کر دیے گئے مشرف صاحب، اور انہیں آرمڈ فورسز انسٹیٹیوٹ آف کارڈیالوجی پنڈی کے اندر لے جایا گیا، اور اس کے بعد جب انہیں باہر نکالا گیا تو وہاں جا کر ان کا بیان ریکارڈ پہ ہے مشرف کا کہ بھئی مجھے جنرل راحیل شریف کا میں شکر گزار ہوں کہ ان کی امداد کے ذریعے میں ملک سے باہر نکل سکا ہوں۔ تو کہنے کا مقصد ہے کہ پاکستان کے اس وقت کے سرونگ جو ہیں چیف آف آرمی سٹاف جنرل راحیل شریف، اگر ایک عدالت کو مطلوب جو ہائی ٹریزن کے غداری کا کیس اس ملک میں چل رہا تھا، اس ملزم کو جو ہے عدالت کی بجائے ملٹری کے کارڈیالوجی انسٹیٹیوٹ میں لے جائیں، بعد ازاں اس کو جو ہے باہر لے جائیں اور وہ ریکارڈ کے اوپر آ جائیں اپنا جنرل مشرف کہ میں شکر گزار ہوں جنرل راحیل کا کہ انہوں نے مجھے ان کی مدد کے بغیر میں باہر نہیں آ سکتا تھا۔ تو یہ جو مذاق اڑ رہا ہے پاکستان کے آئین کا، دھجیاں اڑ رہی ہیں، یہ عامر ایوب خان ہو، یحییٰ خان ہو، عامر ضیاء الحق ہو، عامر مشرف ہو، یہ ایک تسلسل ہے۔ اور مجھے افسوس یہ ہے کہ آج نیوٹرل کہنے والی اسٹیبلشمنٹ بھی جا کر جو ہے، جو ٹیکنیکلی پاکستان کی عدالتوں سے غدار ڈکلیئرڈ آدمی ہے، اس کو جا کر سلوٹ پیش کریں یا اس کے جنازے میں جائیں۔ تو میں نہیں سمجھتا، نہ میں ان لوگوں سے ایگری کرتا ہوں جو کہتے ہیں جی مر جانے کے بعد جو ہے کسی کو بات نہیں کرنی چاہیے۔ دیکھیے میں اپنا ذاتی نقصان چھوڑ سکتا ہوں، میرے ملک کو جو ہے قتل کرنے والا یا میرے ملک کے آئین کو قتل کرنے والا جو ہے وہ غداری کہلائے گا، چاہے اس کے اندر کسی کی بھی طبیعت پر گراں گزرے یہ بات۔ کیوں کہ اگر ہم متحد ہیں اور ہماری ریاست کا کوئی بھی عمرانی معاہدہ ہے
وہ 1973 کا متفق آئین ہے، اور جو قوتیں، ویسے تو المیہ یہ ہے کہ یہاں کی سپریم کورٹ عامر مشرف کو کانسٹیٹیوشنل امینڈمنٹ کا بھی اختیار دے دیتی ہیں جو اس نے مانگی نہیں ہوتی. تو المیہ در المیہ ہے کہ اس ملک کا کیا حال ہوگا کہ جب کیا آج جو ملک کے اندر اقتصادی بدحالی ہے اس کے اندر لیکن اگر چار مارشل لاء والے خود کو بری الذمہ قرار دے سکتے ہیں. قریشی صاحب دیکھیں نا، میں جو کل سے محسوس کر رہا ہوں، ایک تکلیف جو محسوس کر رہا ہوں کہ ذوالفقار علی بھٹو کے قاتل جنرل ضیاء کو بھی آپ اسٹیٹ فنڈل کے ساتھ دفناتے ہیں. بالکل ایسا اس وقت جب اس کا حادثہ ہوا تھا اس کے جو بھی عہدے تھے، لیکن کشمیر سے لے کر کراچی تک پاکستان کے عوام جو تھے اس کی بڑی اکثر جو تھی وہ بھٹو کو چاہنے والی تھی، ضیاء سے نفرت کرنے والی تھی. بالکل آج بھی عوام کے دلوں کے اوپر آپ نے پتھر رکھ کے ان کی خواہشوں، ان کے اپنا امنگوں کے برعکس آپ نے صرف اپنے ادارے کی بالادستی کے لیے وہ کیا. آج پھر بے نظیر بھٹو کے قاتل کو آپ وہ کر اعزاز دے رہے ہیں. یہ باجوہ صاحب بھی وہاں چلے گئے، اپنا کیانی صاحب بھی چلے گئے، وہ اپنا آپ کا اسلم بیگ بھی چلے گئے، شجاع پاشا بھی چلے گئے، وہ جو ہے اپنا سلیم باجوہ صاحب بھی چلے گئے، اور ظہیر الاسلام صاحب بھی چلے گئے. چلو یہ تو ریٹائرڈ آدمی ہیں، ان پرسن کیپیسٹی میں جائیں، کوئی کسی کو نہیں کہہ سکتا. لیکن چیئرمین جوائنٹ چیف آف اسٹاف کمیٹی وہ تو وردی میں ہیں، وہ آفیشل اس کا اسٹیٹس ہے. کل اس نے دیکھا کہ سینیٹ آف پاکستان نے اس آدمی کے لیے فاتحہ تک نہیں کرائی، تو یہ کیسے چلا گیا؟ بالکل. اور پھر کس نے یہ فیصلہ کیا کہ اس کو کمرے میں ہی صحیح گارڈ آف آنر پیش کیا جائے گا؟ کیوں؟ آج کیا سمجھتے ہیں کہ جو بے نظیر کے چاہنے والے ہیں، آج بھی لوگوں کے دلوں کے اندر وہ جو اس وقت منظر ہے 27 دسمبر 2007 کا منظر، کیا پاکستان کے اندر جمہوریت پسند لوگ یا بے نظیر بھٹو کو چاہنے والے لوگ وہ بھول سکے ہیں آج تک؟ کیا اکبر بگٹی کو چاہنے والے لوگ یا بلوچستان کے قوم پرست جو ہے وہ کارکن وہ بھول سکے ہیں کہ کس طرح ان کے سوسائٹی کے ایک معتبر شخصیت کو اس آدمی نے اپنی انا کی خاطر دھمکی دے کر قتل کیا؟ کیا 12 اکتوبر کو یہاں پہ کراچی کے اندر ایم کیو ایم سے دہشت گردی کروا کے ہیڈ آف دا اسٹیٹ کی حیثیت میں دہشت گردوں کو ہتھیار دے کے کھلی چھوٹ دے کے حملہ کروایا اپنے شہریوں پر؟ وہ جو قتل ہوئے سیاسی کارکن شہید ہوئے، ان کے ورثہ کیا اس کو بخش سکیں گے؟ لال مسجد کو ہاتھ سے بنایا، پھر دنیا کو دکھانے کے لیے جس طرح کا بروٹل آپریشن وہاں پہ کیا، بچیاں تھی وہاں پہ، جس طرح کا وہ کیا، بنایا ہاتھ سے، اور پھر دنیا کو دکھا کے وہ کیا. کیا وہ لوگ اس کو معاف کر سکیں گے؟ یہ آج جو دکھ رہا ہے ہمیں، کیا آپ کے خیال میں یہ سب لوگ کس طرح اپنا کنسول کر سکیں گے اس سارے پروسیس کے اندر؟ بھیا صاحب، میں اس میں یہ کہوں گا کہ جنرل مشرف کے کولیگ تھے جنرل عزیز، ان کا ریکارڈڈ انٹرویو موجود ہے کہ جی ایچ کیو کو معلوم نہیں ہوتا تھا کہ کون کون سے اڈے امریکہ کے حوالے کر دیے گئے ہیں. تو جس ملک کے اندر یہ صورتحال ہو کہ ایک فرد اتنا آف سائز ہو جائے کہ وہ امریکہ کے کہنے پر فرد کے طور پر اگر جو ہے فضائی اڈے دے دیتا ہے استعمال کرنے کے لیے، تو ادارہ یہ کہتا ہے کہ ہمارے علم میں نہیں تھا. تو اس ساری کیفیت کے اندر میں یہ سمجھتا ہوں کہ ملٹری انسٹیٹیوشن نے بہرحال ایک ڈیوائیڈ دکھائی. پاکستان کھپے کا جو ایک قابل ذکر جو ہے پوائنٹ تھا، جو بہت بڑا جذبہ ہے پاکستان کے لیے سیاستدانوں کا، جس کا اظہار آصف زرداری صاحب نے ذکر کیا اس وقت جب شہید جو ہیں محترمہ بے نظیر جو ہیں وہ ان سے بچھڑ چکی تھیں. لیکن آج میں یہ حیران ہوں
کہ کس طرح پاکستان کھپے کے نعرے کی نفی کی جا سکتی ہے، اسی طرح پاکستان کے عوام لیتے ہیں کہ جب ہمیں بنگلہ دیش کی قیام کے وقت جب ہمیں 93,000 قیدی ہوئے تو ذوالفقار علی بھٹو شہید نے انگیج بہرحال، کیا قریشی صاحب، اور وہ ہم قیدیوں کو چھڑوا کے لائے، وہ ذوالفقار علی بھٹو، ان کا انجام کیا ہوا تھا؟ تو یہ وقفہ لیتے ہیں پاکستان قریشی میں صاحب، وقفہ بات لیتے ہوتی ہیں ہے۔ قریشی صاحب، وقفہ لیتے ہیں، وقفے کے بعد اس موضوع پہ مزید گفتگو آگے کرتے ہیں، آپ ہمارے ساتھ رہیے گا۔ ناظرین، شاہین قریشی صاحب سے گفتگو جاری رہندی، وقفو اٹھا، وقفے کا موٹی جی ان گفتگو